आए पतले जे, ते सीता ने दिक्खेआ, इन्नै बेचारे ने केह् रुट्टी खानी ऐ, ते द'ऊं पूड़ियें कन्नै रज्जी जाना। मिगी ते कोई बड्डा ब्राह्मण चाहिदा हा, मती खाने आह्ला। राम आखन लगे, "पैह्ले इसी खलाई लै हां।" राम गी ते पता हा ना भगवान गी। सीता ने इक थाली लेई सुन्ने दी, ओह्दे बिच कौलियें च सब्जियां पाइयां त्रै चार, पूड़ियां पाइयां, चौल पाए ते अग्गें धरी ओड़े बावे दे, "बाबा जी खाओ।" बाबा आखन लगा, "सीता, कन्ना च पां जां नक्का च पां? जे रुट्टी खलानी ते रज्जियै खला।" उन्नै आखेआ, "बाबा जी, खाने आह्ले बनो।" महाराज जी, राम दिक्खा दे हे ते सीता रुट्टी बना दी, ते बाबा शुरू होई गेआ खान। आखन लगा, "भाई, रुट्टी ठुरनी निं चाहिदी, हून में खान बेही गेआ।" अगस्त मुनि खान बेही गे, सीता